सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम-राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लोकसभा के छठा चरण के चुनाव लेल कल चुनाव प्रचार हो गेल खत्म। देश के 58 लोकसभा सीट पर कल करावल जायत चुनाव। एकरा में बिहार के 8 गो लोकसभा सीट भी हे शामिल। एगो चुनावी सभा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका, गाय अभी दूध भी न देलक हे कि विपक्षी घीव खाय लेल अपने में कर रहलन हे लड़ाई। 200 चुनावी रैली पूरा करे पर हेलीकॉप्टर में तेजस्वी यादव मुकेश सहनी के साथे मिलके काटलन केक। गृह मंत्री अमित शाह पूर्व डिप्टी सीएम सुशील मोदी के घरे जाके देलन उनकरा श्रद्धांजलि। जमशेदपुर के काम्या कार्तिकेय 16 बच्छर के उम्र में कैलन एवरेस्ट फतह। राबड़ी आवास पहुंचल एसआईटी के टीम एगो अंगरक्षक के कर देलक सस्पेंड। भटिंडा में एगो गाड़ी से 1.2 करोड़ रुपया नगद पुलिस के भेटायल। ठाणे में एगो रसायन कारखाना के बॉयलर फटे से 8 मजूर के हे मौत के खबर। ताइवान के चारों दने से घेर लेलक हे चीन, कह रहल हे करी थी युद्धाभ्यास। भारतवंशी जया अमेरिका में बनलन जज। ईरानी राष्ट्रपति रईसी होयलन सुपुर्दे खाक। हुती विद्रोही लाल सागर में दागलन मिसाइल। मैक्सिको के राष्ट्रपति चुनाव लेल एगो सभा के मंच टूटे से 8 आदमी के हो गेल मौत। बैसाख पुनिया पर श्रद्धालु कैलन विष्णुपद मंदिर में पूजा पाठ। मारवाड़ी प्लस 2 हाई स्कूल में चोर फिन से मचैलन हे उत्पात। भास्कर घाट पर कैल गेल फल्गु महाआरती। गया गांधी मैदान में से बुद्ध मंच निकालल बुद्ध धम्म यात्रा। विश्व शांति लेल बोध गया में जरावल गेल 5000 दिया। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल के क्वालिफाइंग दूसरा मैच आज सनराइजर हैदराबाद के साथे भिड़त राजस्थान रॉयल्स। मलेशिया मास्टर्स में सिद्धू कोरिया के सिम यूजीन के 21-13, 12-21, 21-14 से हरा दिलन। रिकी पोंटिंग भारत के मुख्य कोच बने के प्रस्ताव ठुकरैलन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।